पाकिस्तान जो पाणी बंद करण वारी धमकी जंग के ऐलान बराबर है। आलमी कानून तहत भारत एक तरफ़े तौर सिंध तास मुआहिदो मुअत्तल नथो करे सघे। सिंधु में रत वहण की गाल इन लाइ चई हुई त जंग थी इं थींदो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो परडेही ख़बरू इदारे के इंटरव्यू सिंध चवड़ो है त पाकिस्तान पहलगाम वाक़े के हवाले से अणधुरी जांच में सहकार करण लाइ तैयार है। गालिन वसीले ख़िते जा तकरारी मामला हल करण बेहतरीन हल है। भारत के पाकिस्तान से बामकसद गालिन में जरूर शामिल थियणो पवंदो। सिक्योरिटी फोर्सेस जो पाक अफगान सरहद कामयाब फॉलो ऑपरेशन वधीक 17 ख़वारिजी मारिजी विया। गुज़िरियल 3 ॾींहनि दौरान सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई में मारिजिबल ख़वारिजनि जो अंग 71 थी वियो। ISPR मूजिब मारिजिबल दहशतगर्दनि के कब्ज़े में हथियार गोलियों और धमाकेदार मादो बरामद किया वियो। गुज़िरियल ॾींहुं पाक अफगान सरहद ते कार्रवाई दौरान 54 ख़वारिजी मारिजी विया हुआ। सिक्योरिटी फोर्सेस दहशतगर्दनि की हर कोशिश के नाकाम बनाने लाइ पुरअज़्म है। मुल्की अमन इस्तेहकाम और तरक्की के सबूताज न थियण ॾींदासीं। दखण वज़ीरिस्तान के इलाइक़े वाना में अमन कमेटी की ऑफिस भरिसां धमाको 6 ॼणा मारिजी विया, केतिरा ई ज़ख़्मी। DC मूजिब धमाको अमन कम्युनिटी के ऑफिस भरिसां थियो। ऑफिस मुकम्मल तौर तबाह थी वई। मारिजी वियलनि जी लाशनि ऐं ज़ख़्मियुनि खे हेडक्वार्टर अस्पताल वाना मुंतकिल कियो वियो। धमाके खां पोइ सिक्योरिटी फोर्सेस इलाइक़े खे कड़ो चाढ़े छॾियो। सिंध हुकूमत की दरख्वास्त ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ गडियल मुफ़ादन वारी काउंसिल जो इजलास अॼु तलब करे वरितो। सीनियर वज़ीर शहर जिलेना मेमण चयो आहे त CCI जो इजलास 2 मई ते थियणो हो। सिंध हुकूमत की गुज़ारिश ते अॼु ई थी रहियो आहे। वज़ीर आज़म की सदारत हेठि इजलास अॼु शाम इस्लामाबाद में थींदो, जंहिंमें केनालनि के मामले जो फ़ैसिलो थी वेंदो। सिंध तरफ़ां वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह CCI इजलास में शिरकत कंदो। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं वज़ीर आज़म की ॻाल्हियुनि तहत फ़ैसिलो थींदो ऐं केनालनि जो मसइलो ख़त्म थी वेंदो। वज़ीर आज़म जा थोराइता आहियूं जंहिं असांजो मुतालबो मंज़ूर कयो। सिंध हुकूमत डायलाग से यकीन रखे थी। एहतजाज कंदड़नि सां राब्ते में आहियूं। मुज़ाहिरीन के घुर्जे त बिना देर धरना ख़त्म कनि। पाकिस्तान बार काउंसिल पारा वज़ीर आज़म ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी के केनालनि वारो मसइलो सियासी इत्तिफ़ाक़े राय से हल करण ते वधायूं। वकीलनि सियासी समाजी अगवाड़नि ऐं शहरियुनि खे एहतजाज ख़त्म करण की अपील। वाइस चेयरमैन ताहिर नसरुल्ला वड़ाइच ऐं मोहम्मद यासीन आज़ाद वाधायूं ॾिनियूं। पाकिस्तान बार काउंसिल जो चवणो है त हाणे केनाल मसइलो वास्तेदार फोरम तां हल थियो है, जेको कानूनी तरीक़ो है। बार काउंसिल वकीलनि सियासी समाजी अगवाड़नि ऐं शहरियुनि खे ज़ोर ॾिनो त इहे पंहिंजा एहतजाज ख़त्म कनि। मसइलो हल थियण खां पोइ बि एहतजाज न रुगो जमहूरी अमल के मुतासिर कंदो, पर उहे शहरियुनि जे गुज़र सफ़र ते बि असर विझंदो। पाकिस्तान बार काउंसिल जमहूरी क़दरनि, आइनी राज ऐं क़ौमी मसइलनि जी ॻाल्हियुनि ऐं कानूनी तरीक़े सां हल लाइ पुरज़म आहे। तकरारी केनालनि के ख़िलाफ़ बलोच समेत मुख़्तलिफ़ हंधनि ते धरणनि सबब सिंध ऐं पंजाब विच में गुड्स ट्रांसपोर्ट मुकम्मल तौर बंद। चौपायो माल, खाधे पीते जी शयुनि समेत ॿिए सामान सां भरियल ट्रकूं, ट्रालर ऐं ॿियूं गाॾियूं फाथल। चौपायो माल मरण लॻो, खाधे पीते जी शयूं ख़राब थियण लॻियूं। ट्रांसपोर्टर्स ऐं वापारी अॻवाननि जो चवणु आहे त हाणे जॾहिं CCI जो इजलास अॼु ई तलब थी वियो आहे त एहतजाज कंदड़नि खे रस्ता खोलण घुरिजनि। हिन वक़्त ताईं अरबें रुपयनि जो नुक़सान थी चुको आहे। कंटेनर्स ऐं ट्रालर्स में पियल सब्जियूं ऐं ॿियो खाधे पीते जूं शयूं ख़राब थी चुकियूं आहिनि। जेकॾहिं रस्ता न खुलिया त मार्केट ऐं गोदामनि में पियल सामान बि ख़राब थी वेंदो। भारत जेको कुछ कयो सभिनी जो ध्यान उन ते आहे ऐं अॼु इंसाफ़ की आलमी अदालत रवानगी हुई, पर प्रोग्राम मुलतवी कयो आहे। अटॉर्नी जनरल जो सुप्रीम कोर्ट में फौजी अदालतुनि में आम शहरुनि के ट्रायल बाबत केस की ॿुधणी दौरान ॻाल्हियो। अमेरिका के परॾेही वज़ारत पाकिस्तान ऐं भारत के मौजूदा सूरत हाल में ज़िम्मेवाराणे हल ॾांहुं वञण जो इशारो ॾेई छॾियो। तर्जुमान जो चवणु आहे त मौजूदा सूरत हाल में पाकिस्तान ऐं भारत सां राब्ते में आहियूं। सूरत हाल ते वेझे खां नज़र रखी आहे। पहलगाम में पेश आयल दहशतगर्द वाक़े की मज़म्मत करियूं था। आलमी बैंक सिंध तास मुआहिदे की ज़ामिन है। भारत कंहिं भी सूरत में सिंध तास मुआहिदे के ख़त्म नथो करे सघे। सिंध तास मुआहिदे की भनकड़ी भारत की पुराणी आदत है। भारत के घुर्जे होश खां कम वठे हेठाइन वारनि मुल्कनि खे पाड़ी खणण जो हक़ हासिल है। अॻूणे अटॉर्नी जनरल अशरफ औसाफ जूं पाड़ी विर्स जी कानूनी रुखनि बाबत ॻाल्हियूं। भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई जो जवाब तैयार कर रहा है। अमरीकी अखबार न्यूयॉर्क टाइम्स की रिपोर्ट में इंकशाफ रिपोर्ट में बुधायो वियो त अंदरूनी दफ़ेड़ तां आलमी ध्यान हटाइण लाइ भारत तरफ़ां पाकिस्तान के जंग जूं धमकियूं ॾिनियूं पियूं वञनि। पहलगाम फास्ट फ्लैग ऑपरेशन के फौरन बाद भारत पाकिस्तान ते इल्ज़ाम लगायो।
चीन दहशतगर्दी खिलाफ मौक़िफ़ से पाकिस्तान की हिमायत जो ऐलान करे छो। चीनी परडेही वज़ीर वांग ई जो नायब वज़ीर आज़म ऐं परडेही वज़ीर इसहाक डार सां टेलीफोन से राब्तो। इसहाक डार पारा पाक भारत शिफ्तार ते चीनी हममनसब के ब्रीफिंग ॾिनी। चीन पाकिस्तान तरफा पहलगाम वाक़े की शफ़ाफ़ जांच के मुतालबे की आजिया कई। इसहाक डार जो चवण है तो पाकिस्तान दहशतगर्दी खिलाफ पुरज़म है ऐं ख़िते में शिफ्तार जो ख्वाहिशमंद नाहे। पाकिस्तान मामले के संजीदगी ऐं ज़िम्मेवारी से संभालण जो इरादो रखे तो। चीनी परडेही वज़ीर चयो त चीन ख़िते की सूरत हाल जो वेझे का जायज़ो वठी रहियो है। चीन हमेशा पाकिस्तान की दहशतगर्दी खिलाफ मौक़िफ़ की हिमायत कई। चीन पाकिस्तान की खुदमुख्तियारी ऐं सलामती के तहफ़्फ़ुज़ की मुकम्मल हिमायत करे थो। खजाने वारे वफाकी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब सॼी दुनिया के सिड़पकारनि खे पाकिस्तान की तरक्की में शामिल थियण की दावत ॾेई छॾी। हार्वर्ड यूनिवर्सिटी में पाकिस्तान कॉन्फ्रेंस के खिताब में नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब पाकिस्तानी मईशत में बेहतरी के उजागर कयो। मोहम्मद औरंगज़ेब पाकिस्तान के मुआशी ऐं समाजी तरक्की की राह जो खाको पेश कयो। चयो त पाकिस्तान एक अहम मोड़ ते पहुंची चुको है जिते मईशत बहाली ऐं तब्दीली की राह ते गामज़न है। पाकिस्तान में महांगाई की शरह 60 सालन में घटि तरीन सतह ते है। नाणे जा ज़ख़ीरा बीणा थी विया आहिनि। इलेक्शन कमीशन पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो इंट्रा पार्टी चूंडू दुरुस्त करार ॾेई छॾियो। इलेक्शन कमीशन पीपुल्स पार्टी के सर्टिफिकेट वारी इलेक्शन कमीशन जो चवण है तो बिलावल भुट्टो जरदारी समेत ॿिया उम्मीदवार बिना मुकाबले चूंडिजी विया। बिजली वापेदारनि लाइ सुठी ख़बर। बिजली वापेदारनि लाइ सुठी ख़बर। माहवार टिमाही एडजस्टमेंट की मद में बिजली क़ीमत वधीक घटि थियण जो इम्कान। रिपोर्ट मूजिब मार्च की एडजस्टमेंट तहत फी यूनिट बिजली 3 पैसा सस्ती थी सके थी। टिमाही एडजस्टमेंट की मद में बिजली 1 रुपयो फी यूनिट का वधीक सस्ती थियण जो इम्कान। इस्लामाबाद की दहशतगर्दी टोड़ अदालत 26 नवंबर वारे एहतजाज से दाखिल 2 केसन में PTI बानी की घरवारी बुशरा बीबी की जमानत में वाद करे छड़ी। अदालत बुशरा बीबी के जांच में शामिल करण की हिदायत कंदे केस की बुधड़ी 11 जून ताईं मुलतवी करे छड़ी। हज ऑपरेशन की शुरुआत अज रात इस्लामाबाद इंटरनेशनल एयरपोर्ट का थी रही है। हज ऑपरेशन 31 मई ताईं जारी रहंदो। पहिरीं हज उड़ाम अज रात इस्लामाबाद का मदीने रवानी थींदी। उनमुक़द एयरपोर्ट से ख़ुसूसी तकरीब भी थींदी। इस्लामाबाद एयरपोर्ट से अज पांधियन के लिए समूरी तैयारी मुकम्मल। इस्लामाबाद एयरपोर्ट का 100 उड़ामन जरिए 28,400 हज पांधियड़ा सऊदी अरब रवाना थींदा। सिंध हुकूमत तरफा ट्रैफिक कानूनन की भनकड़न खिलाफ क्रैकडाउन। 25,625 मोटरसाइकिल तहवील में वरती वयू। चिंची रिक्शाउन खिलाफ कार्रवाई में 278 गाड़ियों जब्त करे अदालत में जमा कराई वयू। 278 ड्राइवर्स के गिरफ्तार किए वियो। रजिस्ट्रेशन का सिवाय हलंदड़ 13 चिंची रिक्शाउन के भी तहवील में वरतो वयो। हैवी ऐं लाइट ट्रांसपोर्ट गाड़ियों खिलाफ भी सख्त कार्रवाई करे 416 गाड़ियों जब्त की वयू। 25 गाड़ियों की रजिस्ट्रेशन रद्द करण लाइ सिफारिश। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवण है तो सिंध हुकूमत रोडन के महफूज कानून के ताबे ऐं शहरियुनि लाइ आसान बणाइण लाइ अज़म से पूरी शिद्दत से कम कर रही है। अवामी सहकार का सिवाय जटादार तब्दीली मुमकिन नाहे। समूरा शहरी ड्राइवर्स ऐं ट्रांसपोर्टर्स कानून जो एहतराम यकीनी बनाए। हाई कोर्ट शाह फैसल कॉलोनी में पार्क की ज़मीन ते हद ज़ख़ीम ख़त्म करण जो हुक्म ॾेई छॾियो। शाह फैसल कॉलोनी में पार्क की ज़मीन ते कब्ज़े बाबति जमात इस्लामी की दरख़्वास्त ते ॿुधणी। अदालत हुक्म ॾिनो त 22 मई ताईं हद ज़ख़ीम खिलाफ कार्रवाई मुकम्मल करे रिपोर्ट पेश कई वञे। अदालत कोरंगी सेक्टर 41A जे ग्रीन बेल्ट ते हद ज़ख़ीम जे दावत खिलाफ DG KDA का रिपोर्ट तलब करे वरिती।